देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। बहू, ए बहू, चाय लान तो। कुछु कहे हा का बाबूजी? हाँ, थोकन चाय लाने बर कहे हँव बेटी, थोकन चाय लान देते। ए बाबूजी मोही ला कहिथे, अभी तो पिए हँव बाबूजी चाय, अउ सालनी ल कहि देवा ना, सालनी बना दिही। मैं ह जात हवँ, मोला किचन के बर्तन मांजे बर हवय। सालनी बहू, ए सालनी बहू। का होगे बाबूजी, काहे अतना चिल्लात हवा? देख ना, बहू ला चाय लाने बर बोले हँव त नइ लानिस हे बेटी, थोकन चाय बना के लान दे तो। हव, लानत हँव बाबूजी चाय बना के। ए दे बाबूजी चाय, पी डारा बाबूजी चाय। ए ले बहू, चाय के कप ला लेग जा, पी डारेंव मैं। सुन ना बहू, एक ठी बात कहँव का, बुरा झन मानबे, तोर देरानी के बात ए। हाँ, बोल ना बाबूजी, का कहत रहे? ए बहू ला ना ओखर पति कना मार खिलवाए ला पड़ही, पता हे? मैं एला बोले हँव चाय लान दे बेटी, त नइ लानिस हे बहू। अइसना कोनो बहू होथे? बता तो, तैं कतना अच्छा मोर काम ला कर देथस, ओह नइ करे कुछु काम ला। अरे बाबूजी, ओह थोकन चिड़चिड़ही ढंग के हवय, तभे मैं ओखर कना नइ बात करँव। अब बोलबे त ओला कुछु बात के बुरा लग जाथे ना, तेखर सेती मैं कुछु नइ कहँव। ठीक कहत हस, आन दे ओ उमेश ला। अब शादी करके काबर आहे भाई, एकदम चिड़चिड़हीन ढंग के हवय, त थोकन हमरो सुनही त तो रही। बाबूजी, ए बाबूजी। लेवा मैं जात हवँ बाबूजी, सब ला खाना खिलाए बर हवय, रात होवत हे, मोरो पति आवत होही, त ओहू ला फेर तुहू मन ला खाना दे बर हवय, दवाई दे बर हवय। हाँ बहू, ले तैं जा। सुन ना उमेश, थोकन एक ठी बात कहँव का, तैं बुरा झन मानबे, ए मेर बइठ पहिली सोफा म, त बतात हँव। हाँ बाबूजी, बतावा का बात हे? तोर बीबी कना मैं कुछु भी बात कहिथँव ना, त ओला बुरा लग जाथे जाने। आज मैं ह चाय मंगाए हँव ओखर कना, त बोल दिस हे कि मोला बर्तन मांजे बर हे, अउ एकदम चिड़चिड़ा के ओहू शांत नहीं। अइसना का बहू लाए हस भाई तैं ह? कहाँ हे बाबूजी ओह? आज मैं ओला मार के रहूँ, कहाँ हे ओह? बतावा तो मोला। रंगीला, ए रंगीला बहू, तोला बुलात हे उमेश ह। देख, देख, कइसे फोन म बात करत हे उमेश ह। अइसने करथे, अउ फोन म बात करत रहिथे, काम करत हँव कहिके चले जाथे। हाँ, वो ब्यूटी पार्लर वाला। हाँ, क्या है ना, मैं आजकल ब्यूटी पार्लर नहीं जा रही थी, जरा एब्रो को बनवाना था। हाँ, ठीक है ना, कल चलेंगे। तोला ले जाहूँ मैं अच्छा से ब्यूटी पार्लर, कतना तोला ब्यूटी पार्लर के शौक हे, रुक जा, अभी बतात हँव तोला। ददा रे, अतना गुस्सा, थोकन मैं ह का ब्यूटी पार्लर चले जाहूँ, तोर अतना गुस्सा बढ़ गे। ले, एक झापड़ खा, बहुत जाए के शौक हे ब्यूटी पार्लर। मैं अपन मइके जाहूँ ना, मैं तोर कना अब लहुट के नइ आँव, देखबे, तैं मोला मारथच ना अइसने। एक कनिक मार का दियों, अपन मइके जाहूँ कहिथस, जा जाबे चल दे, मोला कोई फरक नइ पड़े। देखे संगवारी हो, चिड़चिड़ीन बीबी बनाबे त कइसे होथे? एकर सेती तुहू मन ला चेतावत हँव, कहूँ चिड़चिड़ीन बहू मत बनाहा, नहीं तो जी के काल हे। अगर तुमन ला वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा।